तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल विदाई गीत। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी रुआ सबन खतरा। और दिल से बताओ तनी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देनी तो पक्का गाना वायरल हो जाए भैया। बहुत बढ़िया गाना बजी, सबके दिल के छुए वाला मैटर बाटे। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा गीत नहीं खे मिलत, अच्छा मीटर नहीं खे मिलत, आ मिलत तो तुकबंदी सही नहीं खे मिलत, तो अगर हमरा चैनल पर आ गए बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि मस्त मीटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखेनी, हिंदी में भी और भोजपुरी में भी। चाहे रुआ रंगदारी सॉन्ग लिखवाई, सैड सॉन्ग लिखवाई, लव सॉन्ग लिखवाई, या पचरा लिखवाई, या धोबी गीत लिखवाई, कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा सीजनली चाहे पर्सनल, कोनो प्रकार के मीटर खतरा बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। तो कहल चाह भैया कि अगर चैनल पर हुआ नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि हर रोज़ रुआ सबके नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर एकदम दिल के छू जाए वाला मीटर बाटे और हिंदी धुन पर बाटे। बहुत बढ़िया, जानते बनी आजकल हिंदी धुन पर के गाना भोजपुरी में नया म्यूजिक बनवा के लोग गावता और पक्का वायरल हो जाता टे। तो हिंदी धुन पर के बाटे अगर विदाई गीत बहुत बढ़िया ज़बरदस्त लिखले बानी। देखी कैसे गावे के बाटे। अरे भइल मने थोर हो, गिरता बेलोर हो, छोड़ी कैसे अचरा तोहार, आ करे में विदाई ए हो मोरी माई, लागे नहीं जियारा हमार, अरे लागे नहीं जियारा हमार। कि भइल मने थोर हो, गिरता बेलोर हो, छोड़ी कैसे अचरा तोहार, करे में विदाई ए हो मोरी माई, लागे नहीं जियारा हमार, हाँ लागे नहीं जियारा हमार। तो उम्मीद करता नहीं भैया ये मीटर हुआ सबके अच्छा लागल होई। ये गाने के फुल सॉन्ग लिखवावे के चाहता नहीं और चाहे पर्सनल कोनो मीटर लिखवावे के चाहता नहीं रुआ तो बेहिचक संपर्क कर सकीले भैया। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128 8874473128। और डिस्क्रिप्शन में भी हमारा नंबर बाटे, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के मस्त मीटर मिली भैया। मीटर में कोनो प्रकार की शिकायत ना मिली। तो मिला तनी फिर से हम अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।